बर्तमान सांग मैंने आंब नहीं पलि आईलु आंब बर्तमान खाऊचु आंब खाई घर को जा बर्तमान देखो कालिया कि छेचुचे हाथ आंब देख फटे पाऊनी फटे देला सब चुन चुना करदेला कालिया आंबटा बर्तमान मुझे ये आम धरची सी तार गपी चलती गर्लफ्रेंड सहित गपी चलती आम धरची ये आंब लंका देखी पारे ये हूँ लंकाटा लंका बर्तमान आंबटा खिया हम ये बुड़े देवे धरवे छेचिदे टी तार रसटा पलैब आ बर्तमान देखो ये हाथ पशब टेस्ट कितरा कपी कपी आसला आंबटा को भी पड़ो आंबटा भी गोटे हाँ कुछ क्या तुम छेची खा मु बिना छेची खा बहुत खटा अच्छे पूरा खका हुए ये नहीं सीधा खटा नहीं ये जी लुण रहा सेठी जो आगे जो दीटा गछ देखिए सेठीटा तो ठंडा है कौन है आंब खाइले तो भल है कथा ठीक है रे कथा ठीक अच्छे तो हाँ बहुत खटा अच्छे राग लगुच बहुत राग ना राग राग बहुत राग लगुच जगह हूँ डेरासटा सेपटे तो जाइल देखिली गोटे कोईटा बर्तमान कोईली माटा खाइब ये बाजिला पलैला कोईली माटा खाले केन लगे कह टे भल नाला सेपट कथा कौच जो फास्ट खाली चोरो ना खा आंबटा काले कांदी आनी पड़ेगा छोटा कांदिला कह जो डेरा से जी पानी सब पीदेव एटा हूँ आंब सरीगला सी तार बुलूची गपुची खाऊची बुलूची गपुची ये तमर सु सु खाली खाऊँ बर्तन धरले रे बर्तन दांत खटाई गले आंब खाई खाई दांत खटाई गले ठंडा छाड़ी पड़ेगा बर्तन मुझे देखलु सुनील बर्तन मुझे आम अन्नी पानी भी बहुत कटा एट देखिए अन्नी जबर राग
ଟାପ ପାଣି ରାଗ କଥା ନବେ ତଣ୍ଟିରେ ଲେଖିଲ ସବୁ ଯାକ। ଗୋଟେ ମନ କଲେ ଏତେ ରାଗ ଯେ ସମ୍ଭାଳି ପାରୁନାହାନ୍ତି ନିଜକୁ। ଗାମୁଛାରେ ଖାଲି ମୁହଁ ମତେ ଦେ। ଏଇଟା କାଲିଠୁ ମୁଁ ଭିଡି ଆଇଲି ତୁ ଖା ନା ଆଉ ମୁଁ ଖାଇ ଦଉଛି ହେଲା ବିଗତରେ ସେ ରାଗରେ ଏମିତି ରାଗ ହେଲା ତା ମୁହଁ ଧୋଇଲେ ଯାଇକି ପାଟି ମୁହଁ ଧୋଇଲେ। ଗୋପାଳ ଆମଣି ବୁଢା ଦେହରେ ମାରୁଛୁ ଏ ବହୁ କାନ୍ଦିଲେ ଏଇ ପିଲାଟା ଦେଖନ୍ତୁ କେତେ କାନ୍ଦୁଛନ୍ତି ତତେ ଖାଇ ଚାଲିଛନ୍ତି ଆମ ଧରି ଆସି ପାର ହେଇକି ପଳେଇବ ସତ କଥା କହୁଛି ଖୋଲା କଥା କହୁଛି ଘୋଡା ଦେହରେ ଖାଲି ମାରିଦବୁ ସାତ ଧରେ ସେ ପାର ହେଇକି ପଳେଇବ। ନିଜକୁ ସମ୍ଭାଳି ପାରୁନାହାନ୍ତି ଖାଲି ମୁହଁରେ ହାତ ଲଗଉଛନ୍ତି। Oh my god. ତୁ ଖା ଦେଖନ୍ତୁ ଦୁଇ ଯୁବକ ଆମ୍ବ ତୋଳିବାରେ ବ୍ୟସ୍ତ ମାନେ ଆମ୍ବର ଏତେ ନିଶା ତାଙ୍କ ମାନଙ୍କୁ ଏଇ ପିଲାଟାକୁ ଦେଖି ପାରୁଥିବେ ବହୁତ ଖାସ କରି ଆମ୍ବର ନିଶା ବହୁତ। ବ୍ୟାଗ ଦେଖୁନ କୋଉଠୁ ଆଣିଲେ ପାଇଗଲା ବ୍ୟାଗ ନେଇକି ଯାଉଛନ୍ତି। ଓ ମାଇ ଗଡ୍ ଦି ଜଣ ଏକାଥରେ ମିଳିଲ ନା। ଦେଖନ୍ତୁ ଆମ୍ବ ତୋଳିଥିଲା ବାଡି କୁଆଡେ ହଜିଗଲାଣି। ସେ ପିଲା ଖୋଜୁଛନ୍ତି ଦେଖନ୍ତୁ। ଅନିଲ କେତେ ଆମ୍ବ ତୋଳିଲ? ଅଧ ବ୍ୟାଗ। ଦେଖନ୍ତୁ ଏଇ ବ୍ୟାଗ ଆମ୍ବ ତୋଳିଦେଲ ବହୁତ ଘରକୁ ଚାଲ। ଆମ୍ବ ଖୋଜୁଛନ୍ତି କିନ୍ତୁ ପାଉନାହାନ୍ତି।